अहाँ हमरा धोखा दऽ कऽ दोसर से विवाह केना कऽ सकै छी? तू अपन रास्ता लाग, हमार विवाह में कोनो डिस्टर्ब नहीं कर। तू अपन जात में विवाह कर ले। जब तोरा विवाह के लागी जाइते देखे के छलो तो लव करे से पहले जाइत कैला ने देख ले। रे साथ तू हमरा घर में आके हमरा इज्जत के साथ खेलबे? रे थोड़ा सा पकड़ तो सरवा के।